दो मछली दो मछली तुम पानी में गए बोल पानी में का पानी में का সুন্দর বল দাও বেটা আদি আরো জোরে বল পানি में गए আচ্ছা প্রথম থেকে এক মাছলি থেকে শুরু কর এক মাছলি পানি में गए চাপা दो मछली दो मछली তুই বল পানি में गया আমি বলি শুন আমি বলি আচ্ছা চল আমরা তিনজন খেলি আগে আচ্ছা আমরা কালকে খেলি দে বল আবার খাদি যা এক মাছ খাদি দাও শিখু খাদি যা বল এক মাছ পানি में गया पानी में सब आगे कभी ना আচ্ছা আবার বলো আরে এবার খেলবো এবার करबे ना खेलबे आसो आसो ए मैं खेलबे आसो आई सेट कर लेती माइंड आगे आसो खेलबे आसो আবার আমরা তিনজন খেলে তোরা তিনজন দেখ আচ্ছা দাও আপনি শুরু করো তার খাদি স্যার ना एक मछली पानी में गया छपाक दो मछली पानी में गया पानी में गया छपाक छपाक तीन मछली तीन मछली एक मछली पानी में गया छपाक दो मछली पानी में गया में गया छपाक तीन मछली तीन मछली पानी में गया छपाक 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 चार मछली चार मछली पानी में गया पानी में गया पानी में गया पानी में गया छपाक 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 पांच मछली पानी में गया मैं अच्छा पांच बार से पानी में गया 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 छपाक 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 छय मछली भाई आराम से আমরা পারছি অফ করো এবার খেলবি সবাই